केरल के कचना पारा, ले जातों संतन पारा, बूता करवातों चिलमन पारा, हाय रे। अउ जाबे त बताबे मोला, बूता करवाहूँ चिलमन पारा, हाय रे। मन मा गा सोचत रहिथों, कइसे बतावों तोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। अउ जाबे त ले जाबे मोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। केरल के कचना पारा, ले जातों संतन पारा, बूता करवातों चिलमन पारा, हाय रे। अउ जाबे त बताबे मोला, बूता करवाहूँ चिलमन पारा, हाय रे। टाइम में भाई इंटरनेट के जमाना नहीं रहिस हे। अच्छा। इंटरनेट वो टाइम में यूट्यूब नहीं रहिस हे। और यूट्यूब ना रहे तो यही है। अब हमार जहाँ तक हम पब्लिसिटी करन, जहाँ तक हम सीडी कैसेट बांटन, बाजार बाजार, मार्केट मार्केट जाके, और जहाँ तक मोर क्षमता रहिस, तहाँ तक मैं प्रयास करे हूँ, सीडी बांटे हूँ फोकट फोकट में, है ना? अच्छा। और मतलब पहले में ऐसे रहे कि गाना इंटरनेट के माध्यम नहीं रहे, तो अपन जो रिकॉर्डिंग वो फ्री में बांटो कि ताकि चले, हाँ, पब्लिक मन सुने। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, फ्री में बांटे हैं ना हम लोग। अच्छा। और बांटे, सांस म समाए हवय तोर नाम, हाथ म लिखाए हवय तोर नाम। सपना म आके तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। सपना म आके तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। मन म समाए पिरित जगाए, मन म समाए पिरित जगाए, बांध मोला तैं पिरित के डोरी। सपना म आके तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से हमन ह आप मन के बीच म नवा से नवा, जुन्ना से जुन्ना, जम्मो प्रकार के लोक कलाकार मन ला आप मन के बीच म ला के रूबरू कराते रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर बीच म एक नवा पहुना पधारे हवय, जोखर से अभी हमन ह गोठ बात करबो, जानबो कहाँ के रहने वाला है और साथ ही साथ अपन जो संगीत के जो सफर हवय, कइसे शुरुआत करिन हवय, कइसे संगीत के रद्दा ल धरिन हे, सब कुछ अपन जुबानी बताही। तो तुलाराम यादव जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय। जय जोहार हे, नमस्कार हे आप मन के। बहुत बहुत धन्यवाद भैया, मनोहर भैया, और सभी ऑडियंस ला, सभी दर्शकन ला तुलाराम यादव की तरफ से सबो झन ला राम जोहार। और बहुत बहुत धन्यवाद मनोहर भैया, हमारे बीच में आज उपस्थित हैं, मोर घर में आए हैं और छत्तीसगढ़ से चल के इतना दूर आए हैं, तो मोला ने बहुत बड़ी बात है। और बहुत बहुत धन्यवाद आप सबो दिखइया मन ला और मनोहर भैया ला खास तौर में बहुत बहुत ही शुभकामना कि पहली बार मोला कैमरा के बीच में लाइस और ये मोर पहला इंटरव्यू है जो मैं आप लोगन के बीच हूँ। तो मनोहर भैया के प्रति ही मैं आज कैमरा के बीच में आया हूँ, आप लोगन के बीच में मोर इंट्रोडक्शन होही। तो अब जो मनोहर भैया जो पूछें, मैं जरूर सभी बातन के, सभी सवालन के जवाब दे के कोशिश करहूँ। आप लोग भी वीडियो में बने रहो, बहुत मजा आही। जी। तो भैया, अभी हमर जोन गोठ बात हे, वो ह तो सरलघा आघू बढ़बे करही। जी। ओखर से पहले हम चाहत हन कि एक मजेदार गीत हो जाए, काबर कि गीत संगीत में, गीत संगीत तो चलही, ओखर साथ में हमर गोठ बात भी चलही। तो एक आध संगीत आप मन सुना रहिथेव, गीत सुना रहिथेव, फिर हमर जो गोठ बात हे, ओला आघू बढ़ाबो। जरूर भैया, जरूर, जरूर, जरूर। मैं आप सबो झन ला एक ठो प्यारा सा गीत सुनात हूँ मैं। सांस म समाए हवय तोर नाम, हाथ म लिखाए हवय तोर नाम। सांस म समाए हवय तोर नाम, हाथ म लिखाए हवय तोर नाम। अचरा ओढ़ा दे मया के, सपना सजा दे मया के। अचरा ओढ़ा दे मया के, सपना सजा दे मया के। राख ले जीवन भर मया के छाँव, हाथ म लिखाए हवय तोर नाम। Thank you भैया। बहुत ही सुग्घर भैया, आप मन के ये आवाज़ है बहुत ही सुग्घर है। इसे लगथे कि हमर जो छत्तीसगढ़ के जो रायपुर क्षेत्र के जो कलाकार मन ह होथे गाथे, वैसे टाइप के आप मन के गीत संगीत म हमन ला अनुभूति होथे, बहुत ही बढ़िया। तो यादव जी, आप मन ह बता रहिथे कि आप मन ह रहथव कहाँ, आप मन के गांव कहाँ पड़थे? जरूर भैया, मोर गांव हे भैया बोधगुंडी, जो मध्य प्रदेश के एक छोटा सा जिला हे, डिंडौरी जिला, और ओखर से छोटा एक हमर ब्लॉक हे, अमरपुर ब्लॉक, और ओखर हमर छोटा सा, वही के अंतर्गत हमर गांव आथे बोधगुंडी। तो वही छोटा सा गांव में मैं पैदा होय हंव, मोर बोधगुंडी मोर जन्मभूमि हे। अच्छा। इहाँ मोर शिक्षा दीक्षा होइस हे, इहाँ मैं पले बढ़े हंव, इहाँ मोर माई बाप हे और सब चीज़ हे। तो अगले आप सवाल ला पूछो तो और मैं बताऊँ। अच्छा, तो भैया जैसे आप मन ह ये संगीत लाइन में आ हा, तो शुरुआती दौर में आप मन के परिवार में अउ मतलब कोई कलाकार रहिस हे कि आपे मन ह पहली कलाकार होए हो आप मन के परिवार में? नहीं, नहीं भैया, मोर परिवार में तो अभी तक तो ऐसे कोई नहीं है। और परिवार तो मोर काफ़ी बड़ा है और तो अभी तक परिवार में तो ऐसे कोई नहीं है। और ये सब चीज़ भैया मोर संगत की देन है। मोर संगति ही ऐसे रहिस हे, बचपन से मैं रामायण, रामलीला और रामधुन जैसे चीज़न में बहुत ज़्यादा रुचि रखा हूँ। शायद यही के परिणाम है कि मैं आज या लाइन में हूँ या मुकाम में हूँ। तो मोर परिवार में अब तक कोई नहीं है, एक इकलौता मैं ही हूँ। अच्छा। जी। अच्छा भैया, जैसे आप मन ह फिर अगर आप मन के गीत संगीत के बात करें तो आप मन तो बताए शुरुआत में आप मन रामधुनी, रामायण ये सब से सीखे हो, पर आगे जैसे आप मन अब बात आथे रिकॉर्डिंग के, कोई भी कलाकार, अभी का है जमाना इसे है कि अभी सोशल मीडिया, यूट्यूब चैनल हो गए और बाकी इंटरनेट के माध्यम से, गीत संगीत के माध्यम से गीत सुन के ही जाने जाथे। तो आप मन जब रिकॉर्डिंग के दौर के बात करें तो कहाँ आप मन ह रिकॉर्डिंग करवा रहे हो और आप मन के जो फर्स्ट एल्बम कौन सा दौर में रिकॉर्डिंग हो रहिस हे, कैसे रहिस हे, बता रहिथव आप मन के वो समय के बात ला। जरूर भैया, रिकॉर्डिंग के बात अगर किया जाए भैया, तो रिकॉर्डिंग मोर बहुत बहुत पहले हो चुकिस हे। रिकॉर्डिंग लगभग नहीं तो 2013 में रिकॉर्डिंग, 2012 या 13 में रिकॉर्डिंग हो गइस हे और ज़बरदस्त फ्लॉप गइस हे मोर रिकॉर्डिंग। अच्छा। और वो रिकॉर्डिंग के बाद मैं स्थगित हो गया रहा हूँ। मैं बिल्कुल टोटल बंद कर दे रहा हूँ कि नहीं करना है यार, ये सब चीज़ मोर से नहीं हो पाही। और ओकर मेन कारण रहिस हे भैया कि संगीत ला बिना जाने, बिना समझे मैं मैदान में उतर गया हूँ। कुछ लोगन से सलाह लेके कि शौक ही शौक में कि हाँ, गायक बनना कोई आसान बात नहीं है। हाँ, बिल्कुल। और वही सब चीज़ मोरू भी रहिस हे, बिना सीखे समझे मैदान में उतर गया हूँ और मैं रिकॉर्डिंग पहुँच गया हूँ। रिकॉर्डिंग में बिना रिहर्सल के, मोर पास रचना तो रह रहे हैं भैया, काफ़ी सारे रचना रह रहे हैं, एक से एक गाना रह रहे हैं, पर जो गाने के जो तरीका रहिस हे मनोहर भैया, वो मोर काफ़ी गलत रहिस हे मोर ख्याल से। और मोर ख्याल से का, पब्लिक के ख्याल से भी गलत रहे होही, तब तो फ्लॉप गइस हे। और वो टाइम में भैया इंटरनेट के ज़माना नहीं रहिस हे। अच्छा। इंटरनेट वो टाइम में यूट्यूब नहीं रहिस हे, और यूट्यूब ना रहे तो यही है। अब हमार जहाँ तक हम पब्लिसिटी करन, जहाँ तक हम सीडी कैसेट बांटन, बाजार बाजार, मार्केट मार्केट जाके, और जहाँ तक मोर क्षमता रहिस, तहाँ तक मैं प्रयास करे हूँ, सीडी बांटे हूँ फोकट फोकट में, है ना? अच्छा। और मतलब पहले ही मैं ऐसे रहे कि गाना इंटरनेट के माध्यम नहीं रहे, तो अपन जो रिकॉर्डिंग वो फ्री में ही बांटो कि ताकि चले, हाँ, पब्लिक मन सुने। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, फ्री में बांटे हैं ना हम लोग। अच्छा। और वो टाइम, और जहाँ तक भैया देखा जाए तो मेमोरी कार्ड ही बहुत कम ही रहे वो टाइम में, अच्छा, है ना? सीडी कैसेट CD वाला। कैसेट वाले जमाना रहिस हे वो टाइम में, मास्टर सीडी बने, मास्टर सीडी बना के स्टूडियो वाले कंप्लीट करके हम लोगन ला दे देत रहे, और वही के डुप्लीकेट कॉपी निकाल के हम लोग मार्केट में ओकर पेपर्स, प्लास्टिक, दुनिया दंद फंद, ये सब चीज़ डेकोरेशन करके मार्केट में उतारे हन। अच्छा। और फ्लॉप होए के तो मेन कारण वही रहिस हे, वो सीडी कैसेट हमार, और मोर प्रयास बहुत कम रहिस हे, बस यही है जी। अच्छा, तो यादव जी, अभी तक कतेक सारा गाना रिकॉर्डिंग करवा चुके हो आप मन के, कतेक गाना आप मन ह लॉन्च कर चुके हवा? भैया, गाना अगर देखा जाए मनोहर भैया, तो बहुत ज़्यादा तो नहीं है, पर समथिंग 22 गाना है मोर वाले अभी, जो मोर व्यक्तिगत मोर गाना है, उससे ज़्यादा भी गाना मैं गाय चुके हूँ। बट मोर वाले मेन गाना है तो अभी इंटरनेट में प्रॉपरली अभी करंट में तो 22 गाना ही है मोर वाले। और मोला सबसे ज़्यादा पहचान मिलिस मोर गाना केरल के कचना पारा ले। अच्छा। और केरल के कचना पारा, इससे पहले तो मोर पसंदीदा गाना और भी हैं जो इंटरनेट में हैं, पर मोला सबसे ज़्यादा पहचान मिलिस तो केरल के कचना पारा सॉन्ग से। अच्छा। तो अब यही, अब बहुत अभी हिम्मत अभी जुटा पाए हूँ, वो गाना चल गइस हे, मोला अच्छा पहचान मिलिस हे, पब्लिक बहुत ज़्यादा सपोर्ट करिस हे, बहुत ज़्यादा प्यार मिलिस हे, तो अब कुछ अच्छा फील होता है मोला कि हाँ, मैं आगू के काम ला कुछ और अच्छा तरीके से करहूँ और पब्लिक ला इससे भी अच्छा सुपर डुपर हिट गाना मैं देहूँ। या मोर भी सोच है, हाँ। तो जैसे आप मन के ये गाना के रचना के बारे में बात करिन, काबर के ये गाना ला काफ़ी ज़्यादा अभी चर्चा में है, लोगन मन सुनत भी हवे। जी। तो पहली बता रहिथव आप मन ह ये गाना ला का सोचे, का देखे, तो आप मन एकर रचना करे हो, बता रहिथव आप मन ह। बहुत अच्छा टॉपिक की बात है भैया, बहुत सुंदर सवाल है आपके। और ये गाना लिखे हूँ भैया, और लिखने से पहले भैया मैं स्ट्रगल कर चुके हूँ। अच्छा। स्ट्रगल करे हूँ वो चीज़ में कि भैया, पढ़ाई छोड़ने के, पढ़ाई कंप्लीट तो मोर नहीं होया है, लेकिन हाँ, पढ़े ले हूँ मैं। और कॉलेज छोड़ के, फर्स्ट ईयर ला छोड़ के ही मैं और नहीं करने हे पढ़ाई, पढ़ाई के स्तर मोर ठीक नहीं रहिस हे बचपन से, है ना। हाँ। तो वही बस खींचा तानी के पढ़ाई कॉलेज तक जबरदस्ती पहुँचे हूँ भैया। ओकर बाद हे तो पापा के सहयोग करे हूँ, खेती बाड़ी के काम करे लागे हूँ। ओकर बाद फिर खुद के पॉकेट मनी चलाए बर मोर पास कोई जुगाड़ नहीं रहिस हे, तो बस दोस्त भाई के साथ में मैं खुद केरल गया हूँ। अच्छा, मतलब वहाँ काम करे, हाँ, मजदूरी करे। सबसे फर्स्ट टाइम कहना चाहिए भैया मैं, हाँ, फर्स्ट, मंडला डिंडौरी में बहुत कम लोग जा पाए रहे वो टाइम मैं केरल गए रहा हूँ। और वो टाइम से जो मोला अनुभव रहिस हे भैया केरल से, मोला खुद जाके वहाँ देखे हूँ, मोला खुद वहाँ जाके अनुभव मिलिस हे कि वाकई में केरल का चीज़ है, केरल में का होत है, केरल में कैसना काम बुता है, केरल में कितना पैसा है, का स्थिति परिस्थिति, आदमी जाते हैं, आदमी आते हैं, आदमी जाते हैं, कैसे कमाते हैं, कैसे खाते हैं, सब चीज़ मैं देखे हूँ। तब जाके सोच समझ के ये सब चीज़ ला परख के तो ये गाना के रचना करे हूँ। और ये गाना गाना नहीं है मोर ख्याल से, मोर ख्याल से तो नहीं भैया, ये गाना गाना नहीं है मोर अनुमान से। ये गाना ला मैं पूरे एनर्जी के साथ रचना करे हूँ, एक सच्चा घटना के तौर में। हर गाना, हर कड़ी में सच्चाई है। और मैं ये मानता हूँ कि गाना चाहे जैसना भी हो, पर गाना के हकीकत चले है, गाना नहीं चले। अच्छा। जी। जी, बिल्कुल भैया, आप मन एखर जो गाना के रचना ल तो बता दे, अब एला गा के भी सुना दे रहिथे हमर दर्शक मन के बीच में। जरूर, जरूर। केरल के कचना पारा, ले जातो संतन पारा, बूता करवातो चिलमन पारा, हाय रे। अउ जाबे त बताबे मोला, बूता करवाहूँ चिलमन पारा, हाय रे। मन मा गा सोचत रहिथों, कइसे बतावों तोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। अउ जाबे त ले जाबे मोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। केरल के कचना पारा, ले जातो संतन पारा, बूता करवातो चिलमन पारा, हाय रे। अउ जाबे त बताबे मोला, बूता करवाहूँ चिलमन पारा, हाय रे। बहुत ही सुग्घर भैया आप मन के ये गीत है, जो काफ़ी ही लोगन मन ह पसंद करत हे। आप मन के ये गीत ला मया दुलार देवत हवय और यही गीत से आप मन ला एक पहचान मिलिस हवय। तो भैया, जैसे अभी आने वाला अवइया दिन में आप मन ह अउ कौन कौन सा गीत संगीत लेके आत हवा, का वो आगे आप मन के ड्रीम है, का सोच के रखे हवा? जी भैया, गाना तो भैया अभी बेसिकली अभी गाना के रचना करे हूँ भैया, तो अभी तो हमारे बीच तो हमारे मंडला डिंडौरी में काफ़ी कलाकार हैं, कर्मा ददरिया गवैया, बड़े बड़े हस्ती हैं हमारे बीच में, बाल कुमार भैया लोग हैं, दयाल दास भैया लोग हैं, कृष्णा भैया लोग हैं, बहुत बहुत हस्ती हैं हमारे बीच में कर्मा ददरिया गवैया। और उन्हीं के गाना सुन के मैं बड़ी खुश रहती हूँ कि कम से कम हमारे पुराना परंपरा के हिसाब से गाना चलत हैं। तो बस मैं उनसे हट के कुछ यूनिक करना चाहता हूँ, मैं अलग, मैं कर्मा ददरिया भी करूँ बेसिकली, पर अभी जो मोर सोच है तो मैं हमार मंडला डिंडौरी के हमार भाइन से, हमार मंडला डिंडौरी के जितना कलाकार भैया मन हैं, उनसे थोड़ा हटके मैं कुछ काम करें तो शायद मोर कुछ अलग नाम रही, उनके कुछ अलग नाम रही। ये सोच के कुछ अलग करे के कोशिश करत हूँ मैं। आप लोगन के छत्तीसगढ़ के बड़े बड़े गायक हैं, उन्हीं ला फॉलो करत हूँ और उन्हीं के बस ला फॉलो करत हूँ। बस उन्हीं के जो भी जैसा गाना गाए के तरीका है, उनके रिकॉर्ड करे के तरीका है, उनके वीडियो में जो तरीका है, वही चीज़ ला मैं अपनाए हूँ, मैं मन में रखे हूँ कि मोला आगे चल के ये काम करना है उनके तरह करके। और अभी ज़्यादातर गाना रिकॉर्ड अभी होए हैं मोर बारे, बहुत से गाना हैं, तो सभी के सभी गाना अभी जो रायपुर पैटर्न के, बिलासपुर पैटर्न के गाना है, जो थोड़ा अलग थलग है अभी हमार मंडला डिंडौरी से, तो वही पैटर्न में मैं भी अभी काम करत हूँ। अब पता नहीं अब का सक्सेस हो पाथे, नहीं हो पाए। अब मोर में एनर्जी अगर होई तभी उनके मुकाबला कर पाहूँ मैं, और नहीं तो अभी तो कहीं नहीं जा सके। फिर भी मैं कुछ एक आध ठो गाना में ज़रूर बताहूँ मैं। जी, बहुत ही बढ़िया भैया, आप मन के रचना बिल्कुल हमर बिलासपुर रायपुर पैटर्न म लगथे, सुनथव तो मोला भी फील होथे। तो भैया, जैसे अभी आप मन ह तो संगीत से जुड़े हवा और संगीत म आबे या कोई भी फील्ड हो, सीखे ला एक गुरु के आवश्यकता जरूर पड़थे। तो आप मन के गुरु कौन है, कोखर से आप मन ह ये संगीत के शिक्षा ले हव, बता रहितेव? जरूर भैया, बहुत अच्छा सवाल है। मोर गुरु तो भैया सबले पहली मोर गांव है और गांव के समाज है। मोर बोधघुंडी गांव के जितना भी काका बाबा हैं, मोर से सीनियर हैं, मोर भैया हैं, जो रामायण मंडली में अक्सर मैं उनके साथ में बैठे हूँ, अक्सर मैं उनसे प्रेरणादायक बात सुने हूँ और उन्हीं के गानन ला गाए हूँ, सीखे हूँ। मोर आवाज़ खुलिस हे उनके बीच में, डर भागिस हे। तो सबसे बड़े गुरु तो मोर गांव है, मोर जन्मभूमि है, और दूसरी मोर माँ है, जो मोला संगीत के प्रति बहुत काफ़ी ज़्यादा सपोर्ट करिस हे मोर मम्मी। और मोर मेन मार्गदर्शक है भैया, मोर मामा जी है। मोर मामा जी बहुत अच्छा इंसान है और बहुत से मोर गीतन में मार्गदर्शन करिस हे कि बेटा इसको ऐसा करो तो ज़्यादा कुछ अच्छा होही करके बोलिस हे। और जो टॉपिक में वो बात करिस हे वो सक्सेसफुल ही रहिस हे। तो मामा जी भी मोर बारे आइडल है और मोर मम्मी भी मोर गुरु है। और कुछ एक मोर मम्मी भी कर्मा ददरिया के जो रचना देइस हे, मैं मोर मम्मी के बताए हर कर्मा ददरिया जरूर करहूँ, पर उससे पहले जो मोर सपना हे, जो मोर शौक हे और जो मोर अनुभव हे, तो वह सब चीज़ ला सबसे पहले मैं और मार्केट में लाए के कोशिश करहूँ। ओकर बाद तो कर्मा ददरिया करहूँ। और कर्मा ददरिया इसलिए जल्दी नहीं करहूँ भैया, कारण कि हमारे बीच में हमारे बड़े-बड़े भैया बैठे हैं, कर्मा ददरिया के गायक धुरंधर भैया हैं, तो अभी वही लोग चलत हैं और चले जाएँ वही, और पीछू ले मैं कर लिहूँ कर्मा ददरिया, मोला कोई प्रॉब्लम नहीं अभी वो चीज़ में। जी। तो यादव जी, एक आध गाना अउ सुनाते, फिर अउ गोठ बात ला आघू बढ़ाबो हमन ह। जरूर मनोहर भैया। एक ठे मोर प्यारा गाना हे, जेन रिकॉर्ड हो चुकिस हे। अच्छा, सुना रहे थे। जरूर। सपना मा के तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। सपना मा के तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। मन मा समाए पिरित जगाए, मन मा समाए पिरित जगाए, बांध मोला तैं पिरित के डोरी। सपना मा के तैं मोर गोरी करके लेगे दिल ला चोरी। भैया, गाना के बाद में कुछ और बताना चाहत हूँ। ये गाना के थोड़ा कहानी जुड़ी है गाना के साथ हमारा। बिल्कुल बता, हाँ। भैया, जब मोर बार केरल के कचना पारा गाना के जब रिकॉर्डिंग चलत रहे पीएस म्यूजिक पेंड्रा में, अच्छा। तो ये गाना के म्यूजिक कंपोज करे बर आए रहे हमारे भैया कोरबा से कुशल महंत जी। अच्छा। मोर गाना के म्यूजिक कंपोज करे बर। तो ये गाना के रिकॉर्ड होने के बाद कुछ एक ऐसे गाना, मतलब, पूछिस कि और तोर का का हॉबी है, तैं कसना गाना गाथस, तोर गाना गाए के और का क्वालिटी है, क्योंकि दो ही गाना मोर रिकॉर्डिंग रहे वहाँ, तो शायद तक ओला कुछ अच्छा लगे रही मोर आवाज़, तो मोला पूछिस। तो कुछ एक गाना मैं कुशल भैया ला सुनाया, तो कुशल भैया बोलथे कि बेटा, तुम थोड़ा अच्छा मेहनत करो यार, तुम्हारा आवाज़ कुछ अलग है और तुम अच्छा करोगे तो शायद तक तुम अच्छा आगे जाओगे। और वो टाइम में भैया नवरात्रि के माहौल चलत रहिस हे। अच्छा। तो कुशल महंत भैया, तीजन दीदी, हमार तीजन पटेल, छत्तीसगढ़ के मशहूर गायिका, आप लोगन ला पता होही, आप छत्तीसगढ़ के हो। बिल्कुल। जी। तो मोर आवाज़ ला सुन के, मोर गाय के तरीका सुन के, मोर बीच में लक्ष्मी दास भैया भी रहे रहे, साथ ही में रहे रहना। तो फोन लगाइस तीजन दीदी के पास कुशल भैया, और अब उनके नवरात्रि के हिसाब से जो स्टेज प्रोग्राम लगथे ना भैया, बड़े-बड़े आप मन के रायपुर इलाका में, तो उनके वही तैयारी चलत रहे नवरात्रि के कार्यक्रम मन के, तो उनके पास फोन लगाइस और बोलिस कि दीदी, और तीजन दीदी ला बोलिस कि दीदी, मोर बीच में अभी जेकर म्यूजिक कंपोज करे बर आए हवं पेंड्रा, तो लड़का है एक ठो तुलाराम यादव करके, बहुत ही प्यारा गाना गाथे, एक बार उनला सुन लेव और फिर आप बोलो तो फिर मैं लेके आता हूँ रायपुर। अच्छा। और मोर सामने फोन लगाइस तीजन दीदी ला, फिर बोलिस कि ले फोन में कुछ एकाठे गाना गुनगुना के सुना दे दीदी ला, अगर अच्छा लगही त तोर किस्मत बन जाही। अच्छा। करके भैया फोन लगाइस हे कुशल भैया, तो फोन में थोड़ा एक दो ठो गाना गुनगुनाया, तो फोन में तो पसंद कर लिस तीजन दीदी, और मोला तत्काल भैया कुशल भैया लेके चल दिस रायपुर। अच्छा। और रायपुर में भैया काफ़ी जोर तोर से उनके प्रैक्टिस चलत रहे, और मैं भी गया हूँ उनके साथ गाना, और मोला बहुत ज़्यादा चांस देस कि अब की बार के स्टेज कार्यक्रम में तहीं मोर गायक रहिबे करके तीजन दीदी बोलिस, तो मैं भी अच्छा जोर तोर से, मोला बहुत खुशी रही रहे कि हमारे बीच, मतलब मैं इनके बीच में अभी बहुत बड़े कलाकार के बीच में हूँ, तो मैं अच्छा मेहनत करूँ, क्योंकि पूरा जद्दोजहद से उनके साथ मेहनत करूँ और गाना गाया हूँ। और फिर ओकर जितना भी, कहना चाहिए, परीक्षा रहे तीजन दीदी के बीच में मोर वाले, तो सारे सब चीज़ ला मैं कंप्लीट कर ले हूँ और परिपक्व हो गया मैं तीजन दीदी के कार्यक्रम बर। अच्छा। और अब जैसने कि मैं तीजन दीदी के कार्यक्रम करता हूँ और गांव तरफ से, एमपी से ढेर सारे फोन आन लागेन कि भैया नवरात्रि में अपन के कार्यक्रम लगवाना चाहतन हम। तो ऐसे चार छः लोगन के कॉल आइस और पूरा डिस्कशन होइस कि नहीं, कार्यक्रम आप ही के लगना है करके। चार छः ठो कार्यक्रम मोर फिक्स हो गया। मैं तीजन दीदी ला बोलूँ कि दीदी, मोर खुद के कार्यक्रम लगथे। तो तीजन दीदी मोला यह बोलिस कि बेटा, खुद का अनुभव और खुद के पैर से अगर आप आगे बढ़ोगे तो ज़्यादा अनुभव होगा। हमारे बीच में आप अभी अच्छा तरीके से बाहु बीच मोर साथ पूरे गाना करे और अच्छा तरीके से कर ले। अगर तोला अच्छा प्लेटफॉर्म मिलथे तो खुद के और पैर से खड़े होए के एक चांस मिलथे, तो यह सब चीज़ तैं कर ले, जाके तैं स्टेज कार्यक्रम कर ले तोर गाँव के। जब कभी तोला मोर ग्रुप में, मोर प्रोग्राम में अगर आने की इच्छा अगर होही, तो मोला कॉल करबे, तोला ने हमेशा मैं तैयार हूँ। और जब बोलिस तो वही है। तो आगे अगर आपके कोई और सवाल हो तो पूछ लो। बिल्कुल भैया, वो आप मन के शिक्षा दीक्षा के बारे में तो बता चुके हैं, बाकी आप मन के घर परिवार के बारे में बता रहितेव, कौन कौन है घर परिवार में, का सपोर्ट मिलथे आप मन ला, कतेक सपोर्ट मिले हवय? जरूर भैया, मोर घर में मोर मम्मी है, मोर पापा है और मोर बीवी है, मोर शादी भी हो चुकिस हे और 2.5 साल के मोर बेटा है और 2.5 महीना के मोर बिटिया है अभी और मैं हूँ। काफ़ी छोटा परिवार है मोर और सब लोग सपोर्ट करथे मोर काम में, तो मोला अच्छा लगता है, क्योंकि मैं भी संगीत में ही काम नहीं, मोर घर के भी प्रॉपरली पूरे काम ला मैं ही संभालत हूँ पापा के साथ। तो बीच बीच में संगीत के लाने टाइम अगर निकालत हूँ, मैं बोलत हूँ, तो मोला किसी प्रकार के रोक टोक नहीं है। मोर बीवी भी बहुत समझदार है। अच्छा, बहुत बढ़िया भैया। तो भैया, अभी आप मन से हमन ह विदा ले रहिथन, ओकर से पहले एक आध गीत अउ आप मन ह सुना दे रहितेव हमर दर्शक मन ला। जरूर सुनाहूँ भैया, जरूर सुनाहूँ। लो, एक ठो गीत और सुनात हूँ मैं। कचने करेजवा मा मारे रे हिलोर जिया मोर। कचने करेजवा मा मारे रे हिलोर जिया मोर। पिया पिया बोले जिया मोर, हाय रे, पिया पिया बोले जिया मोर। पिया मोर, जिया मोर, जिया मोर, जिया मोर। पिया पिया बोले जिया मोर। कचने करेजवा मा मारे रे हिलोर जिया मोर। पिया पिया बोले जिया मोर, हाय रे, पिया पिया बोले जिया मोर। Thank you भैया। बहुत ही सुघर भैया, आप मन के ये गीत ह बहुत ही मया प्रीत से भरे हवय। तो भैया, जतेक भी दर्शक आप मन ला देखत हे, आप मन के गीत संगीत ला सुनथे, तो हमर ऑडियंस मन से आप मन और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? जी ज़रूर भैया, और बहुत बहुत अंतिम बात है तो बहुत इम्पोर्टेंट बात है, और ऑडियंस से भी यही कहना चाहूँ और आप लोगों से भी यही कहना चाहूँ कि सबले पहली तो बहुत बड़े सौभाग्य है कि छत्तीसगढ़ से चल के आज मोर छोटे से गांव में, मोर छोटा से घर में आया, मोर इंटरव्यू ले ला, और मोला बहुत ज़्यादा खुशी मिलिस कि आपके रुझाव, आपके काम, अपने काम के प्रति कितना रुझाव है, कितना लगन है आपके, वो देख के मोला बहुत खुशी मिलिस। और आप ही एक उदाहरण हो कि हमारे बीच में नवा पुराना कलाकार हैं, नवा नवा हमारे भविष्य के सिंगर हैं, तो आपसे भी एक बहुत बड़ी प्रेरणा मिलता है कि आप छोटे बड़े सिंगर के इंटरव्यू लेथा और कितना अच्छा हमन ला और हमारे संगे संग आप भी आगू जाथा और हमन ला भी आगू ले जाथा। तो बस यही है कि मनोहर भैया के चैनल ला सब्सक्राइब करके रखिहा भाई, लाइक करिहा, कमेंट करिहा और शेयर करिहा, क्योंकि बहुत अच्छा ही काम है हमारे प्रति, इतना अच्छा काम है, पब्लिक ला हमार बैकग्राउंड बताथे, हमार बारे में बताथे और बहुत प्यारा काम है इनके। मोला एक एक काम से, मनोहर भैया के काम से बहुत प्रसन्न हूँ मैं, बहुत ही अच्छा लगथे। और दूसरा चीज़ ये है कि एक मैसेज है आप सभी लोगन ला और ज़्यादातर हर कलाकार ला, जो हमार अवैया भी, हमार भविष्य के कोई भी सिंगर हवा, आप ला एक ठो मैसेज है कि आप संगीत के लाइन में आओ, अच्छा सीख के आओ, अच्छा प्रैक्टिस करके आओ, थोड़ा संगीत की शिक्षा भी ले लो तो ज़्यादा बेहतर रही। और हम मंडला डिंडौरी तक ही नहीं, हम देश के हर कोना में हमार आवाज़ पहुँचे, हमार टैलेंट पहुँचे, ऐसे कुछ काम करो, अच्छा प्रैक्टिस के साथ करो, संगीत के बारे में सीखो, बस यही कहत हूँ। आज दिन तक हमार मंडला डिंडौरी के गायक इतना बड़े प्लेटफॉर्म नहीं मिल पाया, तो मोला वो चीज़ के खेद है कि आप, मैं, हमार कोई भी, हमारे बीच के कोई भी अच्छा कलाकार आगे बढ़े, कोई इंडियन आइडल में जाए तो कोई देश के शान बने तो कोई पिक्चर के गाना गाए तो ज़्यादा बेहतर होही। ज़रूरी नहीं कि बॉलीवुड में ही जाए, हमार छॉलीवुड, हमार छत्तीसगढ़ भी हमार लाने ओपन है, चालू है। हमार टैलेंट अगर अच्छा रही तो उनमें भी हमन ला काम मिलथे, तो बहुत बड़ी बात है। तो बस यही है, मेहनत अच्छा करो, सफलता मिलही, ज़रूर मिलही। और मैं भी लगे हूँ, मैं भी कोई बड़े कलाकार न हूँ, मैं भी बड़े गायक न हूँ कि आप ला इतना ज़्यादा गाइडेंस दे सकूँ, क्योंकि आप लोग भी सवाल करो कि तैं अभी इतना ज़्यादा दूर नहीं पहुँचे हस बेटा कि हमन ला इतना ज्ञान बांटथस, तो वो सब चीज़ भी अच्छा नहीं रहे का मनोहर भैया। जी, बिल्कुल। पर मोर जितना अनुभव के हिसाब से मैं बोलथूँ, मोर बर आप सब लोगन के लायक यह बात है कि मेहनत ही सफलता है, और अच्छा मेहनत करहू तो सफलता मिलही और अच्छा सफलता मिलही। और आपके काम से, आपके रोजी रोटी, आपके घर चलही, आपके शौक पूरे होही, आपके साधन पूरे होही, बस यही है। कोई भी काम करो, दिल से करो और दिमाग से काम करो, प्रैक्टिस के साथ करो। गाय के लाइन में अगर जात हो, डर को मारो सबसे पहले और दिल से गाओ, जरूर सक्सेस हो। बस यही कामना है और यही मैसेज है आप सब लोगन के लायक मोला। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, जो आप मन हमर चैनल में आए, आप मन के जो संगीत के जो सफ़र रहिस हे, कहाँ से आप मन शुरू करे और ये मुकाम में जो पहुँचे हो, सब आप मन ह बताहा। बहुत बहुत धन्यवाद, आभार हे आप मन ला। और संगवारी हो, आप मन ला तो पता ही हवा, हम अपन चैनल के माध्यम से लोक कलाकार मन ला लात रहिथन, चाहे नवा हो चाहे जुन्ना हो। वैसे तो कोई भी कलाकार छोटे या बड़े नहीं होवय, कला के ही पहचान होथे। तो ऐसे कलाकार मन ला आप मन के बीच में ला के आप मन के बीच में रूबरू कराथन, काबर के आप मन ला पता है, आप मन गीत संगीत सुन लेथव, पर जो एक गायक के जो बैकग्राउंड होथे, कैसे वो मन ह रहन सहन रहिथे, कैसे स्ट्रगल करथे, जो गीत रचना करथे, ओकर पीछे का रीजन रहिथे, सब कुछ, कितना खर्चा रहिथे, बहुत चीज़ आप मन ला हमर इंटरव्यू के दौरान देखे सुने बर मिलत रहिथे। तो आप मन ह भी हमर चैनल ला मया दुलार देवत रहिहो। तो चलो फिर मिलबो इसने कोनो नवा कलाकार के साथ।